नाज़रीना मूंखे ॿुधाईंदा हलूं त क़ौमी अवामी तहरीक मलीर ज़िले तर्फ़ां नौजवाननि जे रोज़गार लाइ भेंस कालोनी मोड़ खां मंज़िल पंप ताईं एतिजाज जी रैली कढी धरणो हुयो वियो रैलीअ में शरीक़ कारकुननि जे हथनि में प्ले कार्ड हुया जिन मथां मक़ामी माण्हुनि खे रोज़गार ॾियो फैक्ट्रियुनि मां ठेकेदारी निज़ाम खे ख़तमु कयो जा नारा लिखियलु हुआ उन मौक़े ते रैलीअ खे ख़िताबु कंदी अॻुवाणनि जो चवणु हुयो त मलीर जे में मक़ामी माण्हुनि खे रोज़गार नथो मिले हीअ तहरीक मलीर जे कारखाननि में आइन क़ानून ऐं इंसानी रोज़गार ताईं जारी रखी वेंदी जंहिंमें आला अख़्तियारनि सां मुलाक़ातूं सर्वे रिपोर्ट सिंध हाई कोर्ट खां लेबर कोर्ट ताईं पटीशन दाख़िल कयूं वेंदियूं हुननि क़ौमी शराह खां सुपर हाईवे ताईं मलीर ज़िले में हज़ार खां वधीक में सिंधी नौजवान अटे में लूणु बराबरि बि कोन्हनि जंहिं इंसान सो सलूक कयो पियो